जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर सब्जी हरे दाल अउ पालक। पालक अउ दाल जो है बहुत अच्छा से मिठाथे। वैसे पालक पनीर भी बनथे, लेकिन अभी हमन बतात हन तुमन ला पालक दाल बनाए बर। तो दाल पालक बनाए बर का करना है, सबसे पहले दाल ला जो है कुकर में रख देथन अउ धो के निमार के ओला साइड में डाल देथन। साइड में डाले के बाद जो है भाजी ला निमेरना है साफ सुथरा। देखो, साफ सुथरा अगर भाजी ला निमेरहू ना, तो कीड़ा वीड़ा तको चल दिही तुम्हर साग में, तो फिर एकर सावधानी रखना है। तो भाजी ला छांट के अच्छा निमेर के ही काटना है अउ धोए बर बिल्कुल भी नहीं भुलाना है, काबर कि भाजी में थोड़ा जल्दी कीड़ा ह चिपक जाथे। तो भाजी ल झर्रा झर्रा के निमेरा अउ अच्छा से धो के ही रांधव। त हमर जो है दाल में जो है हमन पालक ला काट के डाल चुके हन अउ ओकर बाद एमा डालबो हमन ह टमाटर काट के। तो दू ठन हमन टमाटर ले हन यहाँ पास अउ टमाटर ला भी धो लेथन अच्छा से। धोए के बाद जो है टमाटर ला कट फिट करबो और टमाटर ला भी देखे करो संगवारी हो, कि टमाटर में भी थोड़ा से कीड़ा मकोड़ा के डर रहिथे भी। तो जैसे ही हमर टमाटर कटिस, ओकर बाद जो है हमन टमाटर ला डाल देबो, झपा देबो हमर कुकर के दार अउ पालक म। अब पालक अउ दार कोन कोन ला अच्छा लगथे, मोला तुमन जल्दी से बतावा। मोला तो बहुत सोहाथे। जैसे ही बनिस ना, तो फिर मैं सीधा कटोरा लेके भात में दत गे रहेंव, मतलब भात खाए लग गे रहेंव। तो एमा डालेन हमन हल्दी, अउ हल्दी डाले के बाद जो है एला हमन ह सीटी लगाबो। वो वाला सीटी नहीं भाई, ये वाला सीटी, मतलब कुकर वाला सीटी। तो सीटी में जो है लगाए से पहले एक जुगाड़ अउ करेन हमन संगवारी हो, का केरवा ज़्यादा मत होए, मांजे के दुख के सेतन ले हमन एला पहले ले पोती लगा के छोड़ दे हन, मतलब थोड़ा अलाली भी हन भाई। ओकर बाद का करना है, जैसे ही ओकर सीटी के आवत ले, मतलब वो चुरत ले ओकर हमन ह तैयारी करबो बघारे के पालक अउ दाल ला। त तैयारी का करना है, हमन ला कड़ाही में तेल डाल के जो है रख लेना है। तराही, मतलब कड़ाही में तेल ला आवन देना है, अउ जैसे ही तेल आही तब हमन ला फोरन देना है। तो सबसे पहले फोरन बर हमन ला तैयारी करना है हरा मिर्ची अउ लहसुन, ओमा साथ में डलाही जीरा के तड़का। तब तुमन देखो हमर दाल कैसे, हाँ, तो हमर दाल जो जैसे ही सीटी बजिस, तीन सीटी हमन उतारे हन, अउ उतारे के बाद जो हमर दाल देख सकथो संगवारी हो, कतना सुग्घर अकन ले दिखत हे, मस्त। बस देखत रहव, खाव मत, तइसने लागत हे ना। ओकर बाद जो है हमन जैसे एमा फोरन डालबो तो फिर एमा अउ चार चांद लग जाही। फोरन अब डालना है और डाले के बाद जो है जैसे ही फोरन अच्छा से मतलब भुंजाही, थोड़ा से तड़का तो लग चुके हे, ओकर बाद ही हमन ह कुकर के जतना भी जम्मो दाल हे ओला झपाबो हमर कड़ाही में। तो देख सकथो ललिए जैसे ही हमन झपा देन, झपा के बाद तुरंत जो है ढक्कन ला ढकना है, नहीं तो फिर तुमन जो डाले हो ना ओकर स्वाद नहीं आही। तो लहसुन अउ जीरा अउ मिर्च के तड़का लेना है, तो ढक्कन ला जल्दी से ढकना है एक कनक डाले के बाद। अउ ओकर बाद का करना है, तुमन ला चम्मच चलाना है अच्छा से, और चम्मच चलाए के बाद जो है नमक ला भूल चुके हन, तो थोड़ा सा नमक ला भी ध्यान दो। और नमक ला जैसे ही डाले हमन ह, ओकर बाद थोड़ा देर के लिए वो आगी में हल्का से रख लेन, और रखे के बाद जो है हल्का से पानी डाल के, अभी थोड़ा सा एकदम लद्दी टाइप, मतलब लदलद ले मत होए, है ना, खाए में मजा नहीं है, थोड़ा सा फीका रहिथे तब मजा आथे। ओकर बाद ढकना ढका चुके हे अउ हमर सब्जी होए गे हे तैयार। तो जल्दी से अपन अपन थाली बटकी ला धर के आवव अउ पालक अउ दार के मजा लेवव। तो संगवारी हो, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब अतना बोलथव तभो ले नहीं करव। अब भइगे नहीं बोलव मैं। जय श्री राम, जय हनुमान।